अविश्वास इक परेशानी ऐ। यूहन्ना 11:32, जिसलै मरियम उत्थै पुज्जी जित्थै यीशु हा, ते उसी दिखदे ही उसदे पैरां उप्पर ढेई गेआ। गलाया, "हे प्रभु, जे तू इत्थै होंदा तां मेरा भ्राऽ ना मरदा।" जिसलै यीशु ने उसगी ते उन्हां यहूदियां गी बी जेह्ड़े उस कन्नै आए हे दिक्खेआ, ते आत्मा च ओह् बी बहुत उदास होई गेआ, कन्नै घबराई गेआ। उसी आत्मा च कश्ट होएआ ते ओह् बहुत दुखी होई गेआ। क्यों? इस करी नेईं कि ओह् रुंदे पे ही, ओह् इस करी के नेईं कि ओह् रुंदे पे ही, बल्कि उं'दे अविश्वासे दे कारण। उसने आखेआ, "तू उस कुत्थै रक्खेआ ऐ?" उन्हां ने उसी आखेआ, "हे प्रभु, चली के दिक्खी लेओ।" कन्नै यीशु रोई पे। मैं इक हफ्ते तक इस उप्पर सखाई सकनी आं। ओह् इस करी निं मरे कि'यां कि लाजर मरी गेआ हा, ओह् पैह्ले ही जानदे हे कि उसी दोबारा जिंदा करने आह्ले न। ओह् इस करी के निं रुंदे पे हे कि'यां कि सारे रुंदे पे हे, बल्कि उन्हां दे अविश्वास उप्पर रुंदे पे हे। यीशु चाह्ने हे कि ओह् विश्वास करी लैन कि यीशु सब कुछ करी सकने हन। चला अग्गें बधियै। तां यहूदी गलान लग्गे, "दिक्खो, उस कन्नै किस तरह प्रीति रक्खना ऐ।" पर उन्हां चों किन्ना ने आखेआ, "क्या ओह् जिस अन्ने दियां अक्खां खोह्लियां, एह् बी निं करी सकेआ कि एह् मनुक्ख ना मरदा?" यीशु मनै च फिर बड़ा दुखी होए, कब्र उप्पर आए। ओह् इक गुफा ही, उसने इक पत्थर उसदे मुंहै पर रक्खे दा हा, उस गुफा दा मुंह बंद करने आस्तै। तां यीशु ने गलाया कि पत्थर गी चुक्को। इस तरह बी असां गी इक पूरा संदेश मिलदा ऐ, जिस उप्पर वक्त न होने दे कारण मैं इंसाफ निं करी पांगी, पर जे यीशु जानदे हे कि ओह् इक मरे होए बंदे गी जिंदा करने आह्ले हन, उं'दे लेई उन्हां कोलों पत्थर हटवाना किन्ना जरूरी हा। कि'यां कि अस ईश्वर कन्नै भागीदार हां। कि'यां कि ओह् अपना अद्भुत हिस्सा नेईं करदे, जे ओह् करगे जो करी सकने हां, ईश्वर ओह् करगे जेह्ड़ा अस नेईं करी सकने। ओह् लाजर गी मुड़ी के जिंदा नेईं करी सकदे, पर ओह् पत्थर गी हटाई सकने ऐ। जिसलै उन्होंने पत्थर गी हटाया, ओह् आखिरकार विश्वासे दा इक कदम हा, जिसदी ओह् प्रतीक्षा करने पे हे। उस मरे होए दी बैह्न मरथा उसी गलान लगी, "हे प्रभु, उस मरे च हुन तां मुश्क आनी ऐ, कि'यां कि उसी मरे 4 दिन होई गे न, कन्नै इत्थूं बड़ी मुश्क आई जंगी।" तुस समझदे पे ओ ना मैं केह् गलानी पेई आं? ओह् इस गल्ल दा कोई संकेत हासल करन दी कोशश करने पे ऐ कि कोई कुसै दी गल्ल लेई विश्वास करने पे हन कि कोई रोने, अत्थरू सुट्टने, करलाने, हताश ते दुखी होन दे अलावा कुछ करन आह्ला ऐ, कि'यां कि उन्हां गी ऐसी परेशानी ही जेह्ड़ी उन्हां ने सोचेआ कि हे ईश्वर बी हल निं करी सकदे, काश, एह् तुसी करी सकदे प्रभु, तुसी नेईं करी सकदे, हुन की होएगा? मैं निं जानदी आं हुन केह् होना ऐ तुसां लेई। इन्ना करन तो बाद ओह् चाह्ने हे कि अस गलाने, चाहे जेह्ड़ा बी हो, तुस ओह्दे द्वारा असां दा भला करने आह्ले ओ। चाहे ओह् जेह्ड़ा बी ऐ, सारा कुछ मुमकिन ऐ तुं'दे लेई। मिगी एह् समझ निं आंदा, इन्ना दुख ऐ कि मेरे कोला बर्दाश्त निं होंदा। पर ईश्वर, मैं तुं'दे कन्नै प्यार करना हा। मैं जानना कि तुस मेरे कन्नै प्यार करने ओ, ते एह् कि तुस मेरे पासै ओ, ते तुस इस चीजै गी लेई गे, एह्दे द्वारा मेरे जीवन च कुछ चंगा करगा। मिगी विश्वास ऐ। इस पत्थरै गी हटाओ। तुसां जो कुछ ईश्वर गी तुं'दे जीवन च कम्म करदे दिखगे, तो ओह् कुछ पत्थरां गी हटाना शुरू करगे। ईश्वर कोला नमें घरै दी भिक्ख मंगे करने हन। उत्थै बड़ा वधिया वक्त बनी गेआ हा। अगली आयत दे पासै चलने आं। यीशु ने उसी गलाया कि मैं तिक्की नेईं गलाया हा कि ते तू विश्वास करगी, ईश्वर दी महिमा की दिखगी? ध्यानै ने। केह् तुस महिमा दा मतलब जानने ओ? ईश्वर सारियां उपलब्धियां गी साफ रूपै ने दिक्खना ऐ। केह् मैं तिक्की एह् निं गलाया हा कि तू विश्वास करगी ते साफ दिक्खी सकगी मेरे सारेआं कोलों बड़िया शक्ति गी अपने जीवन च? जे तू विश्वास करगी, मरकुस 11 आह्ले पासै जाने आं। मिगी प्यारा ऐ ओह् दिक्खना जेह्ड़ा लोकां ने दिलां च हुंदा ऐ, जिसलै ओह् ईश्वर दा वचन अपनाने हन। ते ओह् नंद हासल करना जेह्ड़ा दिक्खने च ऐ, लोकां गी बदलदेआं दिक्खना जेह्ड़ा ओह् बनने गी अपनाने हन, में ओह् करने गी त्यार हां जेह्ड़ा जरूरी ऐ। मरकुस 11:24, इस करी के में तिक्की गलाना हां कि जे तू कुछ प्रार्थना करी के मंगो, जेह्ड़ा कुछ बी तुस प्रार्थना करी के मंगो, जे ओह् प्रभु दे मताबिक ऐ, ऐसा कुछ नेईं जेह्ड़ा मंगने दा फैसला करने ओ, भरोसा करो कि तुआकी मिली गेआ ते तेरे लेई होई जंगा, तिक्की मिली जंगा। असें गी विश्वास करना शुरू करना ऐ। जे तुस इसदा मतलब नेईं समझी सकगे तां परेशानी होंग। में प्रार्थना कीती, ईश्वर कोला मंगेआ ते विश्वास द्वारा अपनाया। में विश्वास कीता, फिर मिगी ईश्वर कोला ओह् चीज मंगने दी लोड़ नेईं ऐ। ओह्दे बाद मिगी एह् कहना ऐ कि ईश्वर, तुं'दा धन्नवाद कि तुसां ने मेरी गल्ल सुनी, ओह् मिगी आने आह्ला ऐ, मिगी उपलब्धि लब्भने आह्ली ऐ, मिगी जवाब लब्भने आह्ला ऐ। एह् असांगी नंद द्वारा जीने दिंदा ऐ, कि'यां के हुन अस विश्वास करदे पे होन्ने आं। अस अपना हर दिन गुजारदे निं आं हताशा च, कि'यां के हुने असां ने कुछ सामने दिक्खेआ निं ऐ। ते तुसां गी किन्ने वक्त लेई विश्वास करदे रौह्ना होग? में निं जानदी, में निं जानदी। 10 मिनट, 10 साल, मिगी निं पता। पर खुशी दी गल्ल एह् ऐ कि जिसलै अस विश्वास करने आं, सच्ची मुच्ची विश्वास करने आं, ते तुसां गी एह् मसूस हुंदा ऐ, मन्नो तुं'दे गी ओह् मिली चुकेआ ऐ। दिक्खने आं इस पास्से आह्ले मेरे उप्पर तुं'दे कोला ज्यादा विश्वास करने आं जां नेईं? ठीक ऐ, तुस जित्ते। जिसलै में पैह्लें उस दिन दे बारे च दसदी पई ही, जिसलै में अपनी गड्डी च ही ते ईश्वर गी होर करन दी दुआई दिंदी पई ही, तुसां गी होर करना पौंग। में इस तरह जीवन निं गुजारी सकनी आं। इक दिन उन्हां मेरे ने गल्ल कीती ते मिगी दस्सेआ, मिगी असल च उसदी आदत नेईं ही। में तुआकी एह् निं दसगी कि उन्हां ने केह् आखेआ हा, कि'यां कि ओह् तुसां गी समझ निं आंगा। पर मिगी असल तो गैह्री सिक्ख लब्भी ऐ, कि'यां कि में ईश्वर कोलों सुनेआ हा। विश्वास सुनने कन्नै मिलना है ते अस ईश्वर दे वचन तो सुनने हां। विश्वास मिलदा है अपने आत्मा च सुनी के, जिसलै तुस ईश्वर कन्नै सैह्मत हुंदे ओ ते विश्वास करने ओ कि लिखे दा वचन सच ऐ। में खाली इक आवाज सुनने दे बारे च निं आखे करनी आं, में गल्ल करनी पेई आं ज्ञान दे बारे च। खैर, उस पल दे बाद तो बाकी दे सारे दिन मिगी पता लगदा हा कि ईश्वर कुछ करने आह्ले हन। में निं जानदी, में इन्नी खुश ही कि मेरे तो सैही निं हुंदा हा। में डेव गी फोन कीता ते बड़ी उत्साहित ही। में घरै जानी पेई ही। ध्यान देओ, मिगी याद ऐ, में उस राती कम्म तो घरै जानी पेई हां। में शुक्रवारै गी बाल सैट करवाई के आई ही। में दफ्तरै तो घरै जानी पेई हां। शुक्रवार राती गी अस इक बाउलिंग संघ च जांदे हे। मिगी चंगी तरह याद ऐ, अपने शैह्र सेंट लुइस च। ते में ईश्वर गी आखे करनी ही, "ईश्वर, तुस जो बी करने आह्ले ओ, उस लेई धन्नवाद। में नेईं जाननी आं तुस केह् करने आह्ले ओ, पर जो बी ऐ, उस लेई तुं'दा धन्नवाद करनी आं।" ते हुन तुस एह् ना आखो कि काश, मेरे कन्नै एहो जेहा कुछ हुंदा। अस एही गलती करने आं। तुआकी इच्छावां दी नेईं, निश्चय दी लोड़ ऐ। ईश्वर गी ढूंढना शुरू करो। खाली बोई के ओह्दी इच्छा ना करो जेह्ड़ा कुसै होर कोल ऐ। ईश्वर कोला अपनी उपलब्धि हासल करो। ईश्वर कोला अपना छूह्ना हासल करो। ना सुनने तो इनकार ना करो। ईश्वर जे तुं'दा कोई स्पर्श पाई सकना ऐ, ते में तुं'दा स्पर्श पाई सकना हां। जे कोई कर्जे ते छुटकारा पाई सकना ऐ, तो में हां। जे कोई शोषण तो बहाल होई सकना ऐ, तो में होई सकना हां। मिगी विश्वास ऐ, विश्वास ऐ, विश्वास ऐ, मिगी विश्वास ऐ, विश्वास ऐ कि उन्नै मिगी मिले दा ऐ, मिगी लब्भे दा ऐ। विश्वास करना ही तां अपनाना ऐ। विश्वास तुं'दे कोलों बाहर फुट्टी जांगा। जिसलै तुस प्रार्थना करो, विश्वास करो कि तुआकी मिली जाना ऐ, कन्नै तुस एह् पाई लैंगे। क्या तुस निं समझदे कि तुसां गी ओह् पैह्ले आत्मा च मिलना चाहिदा ऐ? ते जिसलै तुस आत्मा च ओह् हासल करने ओ, नरके दा कोई बी शतान तुआकी नेईं रोकी सकना ऐ। पर में निं जाननी उस च किन्ना चिर लग्गा। तुसां गी चिंता बंद करनी ऐ कि किन्ना वक्त लग्गा। कि'यां कि तुं'दे गी साफ दिक्खने कन्नै शांति ते नंद निं मिलदे, ओह् मिलदे हन विश्वास करन च। तुसां चों किन्ने जेह्ड़े बड़े वक्त तो हताशा च डुब्बे दे हन, जे तुस सच्ची सुनने गी त्यार ओ, तो इसदा कारण एह् ऐ कि तुसां च शक ते अविश्वास भरेआ ऐ। दूएआं कन्नै अपनी बराबरी ना करो। प्रभु, में हर चीज च पिच्छे रेही जानी आं, मिगी कुछ समझ निं औंदा ऐ। में चंगा बनन दी कोशिश बी कीती ऐ, एह् दिक्खेआ करी के, ओह् करी के दिक्खेआ, पर में चाहे जो बी करां, मेरे लेई कुछ कम्म निं करदा ऐ। काश, मेरी भैन जॉय संगर इक सेवकाई होंदी मेरी बी। मिगी उत्थै अपने कोल आने लेई मजबूर ना करो। मिगी मजबूर ना करो। मिगी खाल्ली इच्छा करने कन्नै एह् निं लब्भेआ। कदें ओह्दी इच्छा ना करना जेह्ड़ा कुसै होर दे कोल ऐ। ओह् ना करो जेह्ड़ा उन्नै कीता ऐ। ओह् ऐ इक बुजदिल, दयनीय, करुणाजनक अधिकार दा रुख। जिसलै तुस प्रार्थना करो तां यकीन करो कि तुं'दे गी लब्भेआ ऐ। विश्वास एही हुंदा ऐ। विश्वास उ'नें चीजां दा तत्व ऐ जिन्हां दी आशा करने हन ते उं'दा प्रमाण अस नेईं दिक्खी सकदे। ईश्वर असां गी विश्वास दिंदे हन उस वक्त लेई जिसलै असी दिक्ख नेईं रहे हुंदे। स्हेई तरीके कन्नै जे तुस अपने हालातां गी दिखगे ते उं'दे बारे च गल्लां करगे, उं'दे बारे च सोचगे, उं'दे बारे च गल्ल करगे, सोचगे, दिखगे, उं'दे बारे च गल्ल करगे, अपने दोस्तां कन्नै रुट्टी खाना जांगे, उं'दे बारे च गल्ल करोगे, उन्हां गी दिक्खोगे, तां फिर तुस कदी विश्वास नेईं करी सकगे। तुस अपने हालातां गी नेईं, यीशु गी दिक्खो। ध्यान भटकाने आह्ली चीजां गी ना, यीशु गी दिक्खो, जेह्ड़ियां तुं'दे विश्वास दे लेखक दे पूर्ण करने आह्लियां न। अपने लेई खरीदी लो कुछ चंगा अराधना आह्ला संगीत जेह्ड़ा तुस इस हफ्ते सुनदे आए ओ। ते जिसलै तुसां गी लग्गे शैतान हमला करना पेआ ऐ ते आखो, "इत्थै ही रुक, मिगी ईश्वर दी अराधना करन देओ। इत्थै ठैहरो ते मिगी सारा दिन बचने दी अराधना सुनने देओ।" ईश्वर, में नेईं जानदा कि तुस मेरे कोलों केह् कराना चाह्न्ने ओ। यूहन्ना 6:28-29 पासै चलो। प्रभु, मेरी मदद करो। असां गी मता नंद लब्भे करना ऐ, शर्त एह् इस कन्नै शैतान दा दमागी संतुलन बिगड़ी जंदा होग। गिरजे तो एहो जिहा होण दी उम्मीद निं हुंदी ऐ। दिक्खो, भामें तुसां इत्थै पूरे आखरी हफ्ते गुजारे ऐ, फिर बी खत्म होंदा तुआकी बहुत दुख हुंदा ऐ। चंगा, ते तुसां गी बी एह् समझना ऐ। उन्हां ने उसी गलाया कि हुन अस केह् करिए? प्रभु दे कम्म आदतन करन दे लेई अस केह् करिए? तुस असां कोलों केह् करवाना चाह्न्ने ओ? तुस मेरे कोलों केह् करवाना चाह्न्ने ओ, प्रभु? में एह् सारा किश कीता ऐ जेह्ड़ा मिगी सुझेआ, ते कोई कम्म निं आया। ईश्वर, तुस मेरे कोलों करवाना केह् चाह्न्ने ओ? प्रभु, दस्सो, हुन तां दस्स देओ। अगली आयत पढ़ने आं। यीशु ने उन्हां गी जवाब दित्ता, यीशु ने उन्हां गी जवाब दित्ता कि ईश्वर दा कारज एह् ऐ कि विश्वास करो। कि तुस उस पर जिसी उसने भेजेआ है विश्वास करो, कि तुस उस पर यकीन करो, उस कन्नै जुड़े रहो, उसका सहारा लो, उस पर निर्भर रहो। इस करियै अस विश्वासी कहाने आं, कि'यां के असां दा कम्म है विश्वास करना, वरना अस उपलब्ध करने आह्ले अखवांदे। अस एह् कहने, "में उपलब्धि करता हां, में ईश्वर गी खुश करने दी कोशिश ना कम्म करदा हां, उपलब्धियां हासल करना हां।" नेईं, में इक विश्वासी हां ते में ईश्वर गी खुश करने दी कोशिश कीती ही। में विश्वास करनी आं, में विश्वास करनी आं। क्या एह् हर बेल्लै सौखा होंदा ऐ? नेईं। जिसलै तुं'दे गी दिस्सन लग्गे तुं'दा विश्वास कमजोर होआ दा, तुं'दे गी ईश्वर कन्नै थोह्ड़ा होर वक्त गुजारना चाहिदा ऐ, वचन हासल करना ऐ, उन्हां कम्मां गी याद करना ऐ ते उन्हां कम्मां गी याद करना ऐ जेह्ड़े ईश्वर ने तुं'दे पिच्छे कीते हन। जे तुस दंद चाह्न्ने ओ, तुस नकारा, बेबस ते निंदा करने आह्लेआं की संगत च ना रवो। तुस इत्थै खुश होआ दे कि'यां कि में तुं'दे कन्नै चंगी तरह गल्ल करनी आं। ऐ जे लोकां कन्नै र'वो जेह्ड़े तुं'दे गी बढ़ावा देन, ओह् नेईं जेह्ड़ी तुं'दी हिम्मत तोड़न। चंगा, हुन में तुं'दे गी जल्दी ओह् सत्त गल्लां दस्सनी आं जिन्ना कि तुस अपना नंद बढ़ान लेई फटाफट करी सकदे ओ। छे गल्लां जिन्ना उप्पर तुआकी यकीन करना ऐ, पर करनी नेईं। विश्वास करो, तुस कुछ बी करी सकदे ओ जेह्ड़ा ईश्वर आखन। कुंदे बी जेह्ड़ा ओह् तुं'दे अगेंस्ट करन लेई आखन, उदाहरण दे तौर उप्पर अपने दुश्मना गी माफ करो। तुस उसदे जवाब च आखंगे, "एह् बड़ा मुश्किल ऐ, बहुत ही मुश्किल ऐ, एह् इंसाफ नेईं ऐ, एह् स्हेई नेईं ऐ, में अजेहा नेईं करी सकना, जे में एह् करगा तां ओह् सोचगे किन्ना बुरा बर्ताव करी सकदे हन।" हर कम्म जेह्ड़ा ईश्वर तुं'दे गी वचन च करने लेई आखदे हन, एहो जेहा हुंदा ऐ जेह्ड़ा तुस करी सकने ओ, कि'यां कि मुश्किल नेईं ऐ। ओह् तुं'दे गी कुछ करन की गलान, ओह् करने दी शक्ति ना देन। तां ईश्वर अपने वचन च जो बी करने की गलांदे हन, उस च असां गी लाभ ही हुंदा ऐ। तुं'दा तुं'दे दुश्मना गी माफ करना उन्हां दी मसां की मदद नेईं करदा ऐ, तुं'दी करदा ऐ। तुस अपने गी दुखाने आह्ले गी माफ करी सकने ओ, प्रलोभन ना विरोध करी सकने ओ, प्रेम कन्नै चली सकने ओ, ओह् खत्म करी सकने ओ जेह्ड़ा शुरू करने ओ, अनुशासित मनुक्ख बनी सकने ओ। तुसां च सैह्नशीलता ऐ। एह् गलाने दी जगह "में नेईं करी सकना", आखो "में करी सकना।" मेरी कताब पावर थॉट्स पैह्ला शक्तिशाली विचार ऐ। में जीवन च मसीह दे द्वारा ओह् करी सकना जेह्ड़ा मिगी करना चाहिदा ऐ। ते असां ने कताब इस तरीके ने त्यार कीती ऐ जित्थै तुस इक हफ्ते तक ध्यान लाई सकने ओ। में करी सकना, में करी सकना, हां, में ओह् करी सकना जेह्ड़ा मिगी करना चाहिदा ऐ। में ओह् मसीह दे द्वारा करी सकना। ईश्वर मिगी ओह् करने दी शक्ति दिंदे हन। तुस दिन च बारी-बारी आखो, "में ओह् करी सकना हां," कन्नै मसीह द्वारा सारा किश करी सकना हां। एह् करियै तुस ईश्वर कन्नै सैह्मत हुंदे ओ, तां हुन केह् ऐ? अचानक तुं'दे गी पवित्र आत्मा दी ताकत लब्भनी ऐ, तुं'दे गी मसूस ना होन उप्पर शुरुआत करनी ऐ। तुस इस तरह बचने तो सैह्मत हुंदे पे ओ कि तुस एह् विश्वास करो कि तुस करी सकदे ओ। विश्वास करो कि ईश्वर सब बदली सकदे हन। विश्वास करो कि ईश्वर कुसै गी बी बदली सकदे हन। कोई बी मामला चिंता आह्ला निं हुंदा ऐ। ईश्वर तुं'दे बच्चें गी बदली सकदे हन, तुं'दे अधिकारियें गी बदली सकदे हन। में इसदी गारंटी देई सकनी आं, ओह् उन्हां गी आपूं बदलन देगा, पर ईश्वर कुछ बी करी सकदे हन, कुछ बी। पर इक गल्ल तय है कि शैतान दे मुकाबले ईश्वर कन्नै सैह्मत होने उप्पर बड़ा ज्यादा लभदा ऐ, कि'यां कि तुस प्रभु कन्नै सैह्मत हुंदे ओ। तुस कदी बी निं बदलोगे, इस कदी बी निं बदली सकदे। बड़ा होएआ, में तुं'दे कोलों तंग आई गेई आं, कदी बी निं बदलगे तुस। चलो, थोड़ी देर टिके र'वो। में बस हुन खत्म करने आह्ली आं। डेव ने दस्सेआ कि असां दे ब्याह् दे शुरू दे वाले साल्लां च केई बारी एह् जेहा हुंदा हा, में बड़ा बुरा बर्ताव करदी ही। खाल्ली एह् औंदा हा कि गुस्से च होई के सारेआं उप्पर हुकम चलाना, कि'यां कि में खाल्ली ओह् दिक्खेआ हा, में उस बगैर कुछ बी नेईं दिक्खेआ हा। डेव ने दस्सेआ कि केई बारी एहो जेहा बी हुंदा हा, जिसलै ओह् सब तो इन्ना दुखी हुंदा हा कि जाई के अपनी गड्डी च बोही के प्रार्थना करदे हे, रोंदे हे, गलांदे हे, "ईश्वर, मिगी विश्वास ऐ, तुस इसी बदली सकदे ओ। एह् ठीक निं ऐ ना? तुं'दे गी विश्वास ऐ कि ईश्वर गी गलांदे हे, में जानना कि में इसी निं बदली सकदा, पर मिगी भरोसा ऐ कि तुस बदली सकने ओ।" इस कन्नै दो सबक लभदे हन, जल्दी च उन्हां कन्नै निपटने हां। तुं'दे गी खाल्ली ओकड़े पत्थर हटाने हन जेह्ड़े यीशु तुं'दे गी हटाने आस्तै आखन। अस इसी कुसी होर वक्त लेई रखने आं। भरोसा करो कि कोई बी हालात बदली सकदे हन। तुस कर्जे तो मुक्त होई सकदे ओ, इक बारी चोट खाने उप्पर बी प्रेम करी सकने ओ। तुं'दी गी अतीत च फसे रैह्न दी लोड़ नेईं ऐ। ईश्वर तुं'दियां सारियां जरूरतां पूरी करी सकदे हन। चौथी गल्ल एह् ऐ, भरोसा करो। तुस जो कुछ बी गलत करगे, ईश्वर उसी लेई लैंगे, ओह्दे द्वारा तुं'दा भला करी सकने हन। तुसां कोलो कोई बी गलत होए, गलत हालात होन, सारियां गल्लां मिली के उं'दा भला करी सकदियां हन, जेह्ड़े ईश्वर कन्नै प्रेम करदे हन ते अपने जीवन च उन्हां दी इच्छा चांह्दे हन। सारियां गल्लां इस काबल होंदियां हन कि ईश्वर कन्नै कम्म करी सकन। में अज्ज सवेरे ही पढ़दी पेई ही, इक संशोधित संस्करण त्यार कीता जांदा पेआ ऐ विस्तृत बाइबल दा। उसी बजार च आन लेई हल्ले थोह्ड़ा चिर लगगा, इस करियै तुस उसी हल्ले लोड़ो ना। पर उन्हां ने मिगी दिक्खन लेई कुछ अंश दित्ते हन, कि'यां कि में विस्तृत बाइबल गी बड़ा इस्तेमाल करनी आं। ते में फिलिप्पियो दिखदी पेई ही अज्ज सवेरे, ते फिलिप्पियो 1:12 च पौलुस इक जेल च हा ते उन्नै आखेआ, "हे भ्रावो, में चाह्न्नां कि तुस शक दे बगैर जानी लो, बिना कुसै शक दे, कि मेरा हालात जेल च जेह्ड़ा मिगी काबू च रक्खे करदा ऐ, उस कन्नै खुशखबरी दी बढ़ोतरी होई ऐ, कि मेरी कैद गी सारेआं ने मसीह लेई मन्नी लित्ता ऐ ते इसदे बारे तुं'दे सारेआं गी ज्यादा हिसाब दित्ता ऐ।" कि'यां कि तुस दिक्खी सकने ओ, इस भैड़े हाल च में बड़ा कुछ करी निं पांदा। इस करी कि तुस इत्थै हो, तुं'दे गी उत्थों शुभ संदेश दा प्रचार करन तो डर निं लग्गे करदा ऐ, कि'यां कि तुं'दे गी पता ऐ कि जे तुस इस अंदर आई गे, तां बी ठीक ही रौह्गे, कि'यां कि तुं'दा आनंद परिस्थितियां पर आधारित निं ऐ। एह् इक पूरी व्याख्या ऐ। में दस्से करनी आं। ते फिर आयत 18 दे आखिर च ओह् गलांदे हन, "आहो, में तां मजे च रौंह्गा।" इस करी के ओह् उस वेले जेल च ऐ, तां उन्हां ने आखेआ, "वाह, इस कन्नै चंगा होए करदा ऐ।" में इत्थै लोकां कन्नै यीशु दे बारे च गल्ल करदा पेआ, ओह् जानदे हन में उं'दे कारण इत्थै आं। तुस लोकी दिक्खी सकने ओ कि चाहे में जेल च हां, फिर बी खुश हां। प्रभु च नंद लो। में फिर गलाना हां, नंद लो। मेरा नंद हालातां उप्पर आधारित नेईं ऐ। इन्नै होर सारेआं गी हिम्मत दित्ती। उन्हां गल्लां चों इक जिस मिगी ईश्वर गी लोड़ने ते विश्वास करन दी हिम्मत दित्ती, एही कि में कदें हालातां गी प्रभावित करदियां नेईं दिक्खेआ अपने पति गी। में हमेशा हालातां कोला प्रभावित हुंदी ही, पर डेव मसीह च जड़ पकड़ी के इक ही स्तर उप्पर रैंह्दे हे, हमेशा इक जेह् रौंह्दे हे। में अपने पति गी लक्खां बारी एह् आखदे सुनेआ ऐ, "चिंता छड़ी देओ, अपनी चिंता छड़ी देओ, इसदी फिकर ना करो।" में चिंता करना चांह्दी ही, में चांह्दी ही ओह् मेरे कन्नै मिली के चिंता करे। में नकारात्मक बनना चांह्दी ही, में निं चांह्दी कि ओह् सकारात्मक बनन, ते उं'दे सकारात्मक रुखे कन्नै मिगी खुंदक ही। तुस समझदे निं कि असां गी इक परेशानी ते कुसै गी उसी हल करना पौग? जे तुस कुछ करने आह्ले निं ओ, तां शायद मिगी करना पौग, कि'यां कि इत्थै मिगी करना ही पौंदा ऐ सारा किश। ते एही मेरी प्रेम चाल ही, "ईश्वर, में इस कोला बड़ी थकी आं, में हारी गेई आं, में जाननी आं कि एह् गलत ऐ। ए ईश्वर, तुस मेरे कोला कराना केह् चाह्न्ने ओ? दस्सो, में केह् करां?" ते डेव इक बार बच्चें कन्नै खेलदे रौंह्दे हे, विश्वास करदे होंदे हे। ईश्वर आपे इसदी चिंता करगे। उन्हां ने मिगी इसदा वादा कीता ऐ। काश, में बी एहो जेह् रुखे कन्नै पैदा हुंदी। पर नेईं, मिगी एह् कठिन तरीके कन्नै सिक्खना पेआ। हुन में तुसां उप्पर ओह् डाउनलोड करे नी आं, जिसी सिक्खने लेई मिगी 35 साल लग्गे। जे तुस प्रवेश करने ओ ईश्वर दे अराम च, एह् खाल्ली तुं'दा हुंदा ऐ। जिसलै तुस विश्वास करने ओ। आखीर गल्ल जेह्ड़ी में तुआकी आखना चाह्न्नी आं, कैलिफोर्निया दे महान शैह्र सैक्रामेंटल तो जान तो पैह्लें, कि विश्वास करो। उस पर जेह्ड़ा ईश्वर ने अपने वचन च तुं'दे बारे च गलाया है। एह् बहुत ही म्हत्तवपूर्ण गल्ल ऐ कि ईश्वर तुं'दे कन्नै प्रेम करदे हन, बिना शर्तां तो। उस तो पैह्ले जिसलै तुस कुछ कीता हुंदा, स्हेई जां गलत, कुछ बी। ईश्वर तुसां कन्नै प्रेम करदे हन। विश्वास करो कि उन्हां ने तुसां गी चुनेआ है ते गोद लित्ता है अपने बच्चे दे रूप च, ते उं'दे कोल तुं'दे जीवन लेई इक भली योजना है, जिसी हासल करने लेई कोई मनुक्ख जां शैतान तुं'दे गी रोकी निं सकगा। विश्वास करो कि तुस ईश्वर कोला सुनी सकदे ओ, पवित्र आत्मा दा मार्गदर्शन लेई सकदे ओ, जेह्ड़ा उन्हां ने तुं'दे गी इनाम च दित्ते हन। उन्हां ने तुं'दे गी काबलियत दित्ती है ते ओह् तुं'दी मदद करन कुछ बनन च। तुं'दे गी विश्वास करना ऐ, में ईश्वर दी संतान हां ते पवित्र आत्मा कन्नै भरी दी आं। मेरे च ईश्वर दी कोई शक्ति होंदी ऐ जिसे गी मसीह मुड़ी के जिलाया ऐ। में जीवन च जेह्ड़ा जरूरी ऐ करी सकनी आं। कि एह् करना बेहतर निं ऐ? में नेईं जानदी कि केह् करना चाहिदा ऐ इस तो। में इन्ना सब तो परेशान होई गेई आं। में जाननी आं में मसीह च कौन हां ते में जाननी आं में कुस दी हां। ईश्वर मेरे पासै हन, ते जे ईश्वर मेरे पासै हन, कौन मेरे खिलाफ होई सकदा ऐ? रोमियो 15:13 च इक एहो जेहा वचन ऐ जो मेरे लेई बड़ा मायने रखना ऐ। ईश्वर बड़ी आशा दा दाता ऐ, तुसां गी विश्वास दी अभिव्यक्ति करने उप्पर सारे प्रकार दे नंद ते शांति कन्नै परिपूर्ण करे, ते पवित्र आत्मा दे समर्थ कन्नै तुंदी आशा बधदी जाए, कन्नै तुसां चों बाहर छलके बहुत बार। जानदे ओ, मिगी इस वचन दा एह् अंश चंगा लगदा ऐ कि असां गी शांति ते नंद मिलदा ऐ विश्वास करन च। शायद तुस एहो जेह् हालात च हो जित्थै तुस सोचने ओ, "में नेईं जानना कि मिगी केह् करना चाहिदा ऐ।" ईश्वर पर विश्वास करो। जानने ओ, तुस ईश्वर दे जिन्ने करीब जानने ओ, जिन्ना अधिक समें उं'दे कन्नै, उं'दे वचन कन्नै गुजारने ओ, उन्ना ही सौखा होंदा ऐ विश्वास करना उं'दे सारे वादेआं उप्पर ते हर उस गल्ल उप्पर जेह्ड़ी ओह् गलांदे हन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।